पहली बनवा के ला, तब होही तोर एडमिशन। अउ का का बनवाना हे सर, सब ला इकट्ठा बता दे ना, सब ला एके घाव बनवा के लाहूं। ओ जाति समाज का का कथे का? जाति समाज नहीं कहबे, जाति अउ मूल निवास कथे। हाँ, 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 उसने चूसने कहा था। ले शुरू होगे हवा बादर पानी, ले शुरू होगे हवा बादर पानी, सबके घर हे लेंटर, हमर घर हे छानी। अबे, कइसे? घर ले त स्कूल जात हूँ कहिके छत्ता धर के निकले हस, अउ ए करा कइसे ददरिया गात हस? हाँ नगा, मैं त स्कूल जात हूँ, तेहा बिना छत्ता काबर आगेस, पानी में भीगत भीगत? अबे, जेमन कपड़ा पहिने रथे, तेमन ह कपड़ा मत भीगे कहिके छत्ता ओढ़थे। अब मैं ह कपड़ा च नहीं पहिनो, त मैं काबर छत्ता ओढ़हूँ? तोरो अलकरहा चलथे गा। ले भइगे, मैं स्कूल जात हूँ, मोला देरी होथे। अबे बोल्डर मुंह के आदमी, कुछ तो शरम कर ले रे, कुछ तो शरम कर ले। कभू त समय में स्कूल आ जाए कर। अबे अभी तो 10 बजत हे, अउ कतेक जल्दी आ जाहूँ? वाह रे 10 बजत हे वाला। बेटा, आज तक कभू प्रार्थना में शामिल हो हस? अबे कइसे बात करथस बे? पिछले साल तो पूरा साल भर मिही सावधान विश्राम करा हूँ। अबे वो सांझ कन के प्रार्थना रहिस हे, ये सुबह वाला हरे। हाँ हाँ, कहीं वाला रहे, करात हूँ कम से कम। अरे बहिनी, तोर 11वीं क्लास के सबो पुस्तक मिल गे का या? कहाँ रे बहिनी, नी मिले हे या। मिले हे नी, तेमन पुराना पुराना हरे अब्बड़, त नावा वाला लेवाहूँ कहत हूँ पापा ला। महूँ ल नी मिलत रे बहिनी, कोन जनी अब काकर कर मांगबो ते। अब वइसे तोर ह कतका पुराना हरे? 2021 वाला हरे बहिनी, कहाँ 2021 वाला थोड़ी पढ़बो। हाव रे बहिनी, नवा पुस्तक ले लागही। अरे टूरा हो, तुमन 11वीं क्लास बर पुस्तक खोज डरे हो? त कइसे टूरी, हमन ला सब पुस्तक मिल गे हे। बढ़िया हे बहिनी, इही मन ला सब्बो पुस्तक मिल गे हे कथे या। कहाँ खोजे हो टूरा हो, तुमन ला कहाँ मिल गे? लोहा टीपा वाला कर। हाव, हाव, अब हमू मन उहिंचे चले लाने हन न रे डोप। हाव, हाव, हमू मन उहिंचे लाहन। अरे टूरा हो, त लोहा टीपा वाला कर ले हो, त कतका पुराना हरे? ज्यादा पुराना नो हे टूरी, ओ 2010 के हरे। वाह रे टूरा हो, पुराना पुराना पुस्तक ला धर के लान ले हे, अउ सबो पुस्तक मिल गे हे करत हे। ओकर ले नावा त हमर मन कर हे, तभो हमन नावा वाला खोजत हन। त तुमन बेवकूफ हो पूरा। अरे टूरा, हमन काबर बेवकूफ हन? इही सोच टूरी, साल बदलही त कोन पुस्तक बदल जाही का? त कइसे नी बदलही टूरा? सिलेबस ह बदल गे हे त। सिलेबस बदल जाही ना तभो नी बदले। ले त बता, सिलेबस बदल जाही त हमर मन के पाचन तंत्र उल्टा काम करे धर लिही का? उसने तो करही का, जिसने पहिली करत रहिस हे। I am agree with you bro, एकदम सही कहत हस तें। ए टूरा मन एकदम पगलच हे बहिनी। का करहू टूरा हो तुमन पैसा बचा के? नवा पुस्तक नी ले सको का? हाँ, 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 हमन पुस्तक पुस्तक लेके पैसा बर्बाद नी करन। हाव, अउ पैसा बचा के ना हमन कैमरा खरीदबो अउ यूट्यूब में ब्लॉगर बनबो। भइगे बहिनी, हमू मन ह अब लोहा टीपा वाला कर ले पुराना पुस्तक ले लेन का, अउ पैसा बांची ना, तेकर रिंग लाइट ले लेबो, तहान इंस्टाग्राम में रील बनाबो। Standard morning sir. वो, वो। कोन हे रे, कोन हे? एकर अइसी तइसी कुकुर असन भूकत हे। सर, गोवर्धन हरे सर, गोवर्धन। ए, कुकुर हरे सर, कुकुर। हाव सर, हाव, गोवर्धन कुकुर हरे। हाव बे, ते हरस? नहीं सर, मैं नो हरों। ए, खिड़की डहन ले आइस आवाज हा। हाँ, चलो, अब मैं हाजिरी लेत हों। सब कोई अपन अपन नाम ल ध्यान से सुनत रहो। Yes sir. अबे पहिली नाम तो बोलन दे, तेकर बाद यस सर बोलबे। अभी ले यस सर कहत हस। Yes sir. अबे फेर यस सर बोलेस तें। चुप रह, एकदम चुप रह तें। Yes sir. अबे तोर अइसी तइसी, चुपचाप रह बोलेंव ना तोला। जब तक मैं तोला बोले बर नहीं बोलहूँ ना, तब तक मत बोलबे। एकदम चुपचाप बैठ, पत्थर की मूरत की तरह। अरे तेला छोड़ ना सर, ते हाजिरी शुरू कर। एकर जिसने नाम तिसने काम, मिट्ठू पुटुर पुटुर बोलना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चलो, अब मैं हाजिरी लेत हूँ। चंदा। Yes sir. कुसुम। Yes sir. डोप। Yes sir. Govardhan. Present sir. वाह बेटा, अंग्रेजी। त एमन यस सर बोलिस हे, ते छत्तीसगढ़ी हरे का सर? अबे, अबे, ले भइगे, होगे, अब ज्यादा होशियारी मत मार। मिट्ठू, मिट्ठू, यस सर तो बोल बे, कइसे भैरा हो गे हस का? ओतका बेर ले त यस सर, यस सर कहिके पुटुर पुटुर मारत रहेस। ये देख ना, अपने अच्छा धाय बोल कथे, धाय मत बोल कथे, अब का करों, ले त बता मैं हा। अबे त बोले के बेर बोल ना, नी बोले के बेर बोलथस, अउ बोले के बेर नी बोलस। ले ठीक हे, त बोलत हूँ। Yes sir. चुप बे, तोर अइसी तइसी, यस सर बोले ल केहेंव त कुकुर असन भूकत हे। तुमन 11वीं में आ गे हो, लेकिन जानवर के जानवर हो, आज तक तमीज नी सीखे हो तुमन। तभे त भूके हन सर। का बोलेस? कुछु नहीं सर, कुछु नहीं, मैं का बोलहूँ, वइसे भी त मोला चुप रहे बर केहे हस। हाँ ठीक है, शाबाश बेटा, इसने चुपचाप बैठे रहो। अउ 11वीं क्लास में सब कोई एडमिशन हो गे हो ना? जी सर, हो गेन सर, हो गेन। सर, सर, मैं बांचे हूँ सर। कहाँ रहेस बे अतका दिन ले? ते काबर एडमिशन नहीं हो हस? ओ सर, मैं अंक सूची लेगे नहीं हूँ सर। त सब झन अंक सूची लेगिस ते दिन ते कहाँ गे रहेस बे? ओ सर, मैं ममा घर गे रहेंव सर, गर्मी छुट्टी मनाए बर। त अंक सूची लेगे एक दिन नी आ सकत रहे? उही दिन आने वाला रहेंव सर, फेर आत रहेंव ना, त ममा किहिस हे, एक दिन अउ रुक जा, तहन तोर बर कपड़ा लुहूं कहिके, तहन रुक गेंव सर। अच्छा बेटा, अंक सूची ले ज्यादा जरूरी तोर कपड़ा हे? सर, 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 ओ सिरिफ कपड़ा नो हरे, नो हरे, नो हरे। ओ ह मोर ममा के मोर प्रति प्यार हरे, प्यार हरे, प्यार हरे। अरे ले ठीक हे बेटा, समझ गेंव, समझ गेंव, ज्यादा क्रांतिकारी मत बन। ये पीरियड के बाद आ जाबे ऑफिस में, तोला भर्ती कर दूं। Don't underestimate the power of Gobardhan. Sir, may I come अंदर? मे आई कम अंदर? ए का होथे? अरे कहीं नहीं सर, ले भइगे रहन दे। ते ठहरे सामाजिक विज्ञान के गुरुजी, अंग्रेजी तोर समझ में कहाँ आही? ले बता, काबर आए हस? 11वीं क्लास में भर्ती होय बर आए हों सर। बेटा, जेन हिसाब से तोर हरकत मन हे ना, ओ हिसाब से तोला 11वीं क्लास में नहीं, मेंटल हॉस्पिटल में भर्ती करना चाहिए। अरे वाह, अंग्रेजी मीडियम स्कूल हरे तइसे लागथे सर। पहिली ल बताय रहते ते नौवीं अउ 10वीं ल घलो उहिंचे ल पढ़े रहतेंव। वइसे का का सब्जेक्ट हे उहाँ? अबे स्कूल नो हे, पागल मन के अस्पताल हे वो। त अपन घर के पता मोला काबर बताथस सर? चुप बे। दे बे तोर आय जाति निवास मन ला, तोर 11वीं क्लास में भर्ती करत हों। आय? आय नहीं बे, आय, आय, आय प्रमाण पत्र ल दे एती। आय प्रमाण पत्र काला कथे सर? अबे आय प्रमाण पत्र नहीं जानस रे, जेमे पूरा तुंहर वार्षिक आय लिखा रथे, एक साल में कतका इनकम होथे तुंहर घर, उइसने वाला। अच्छा, आय जानना हे, एक साल में कतका आवक हे हमर घर, तिही ल पूछत हस ना? हाव, हाव, उही ला। हाँ, त लिख ना सर, मैं बतात हों, 20,000 हर साल। अबे अइसे ते बताबे त नी लिखों, तहसीलदार कर जा, वो बताही, तोर प्रमाण पत्र बना के दिही, तब लिखहूं इहाँ। त सर, हमर घर के इनकम ला मैं जानहूं कि तहसीलदार जानही? ते जानबे। त प्रमाण पत्र मैं तहसीलदार कर ले काबर बनवाहूं? मैं बतात हों का, लिख ना। ए भगवान, ए टूरा हे ना। अरे बेटा गोबरधन, ते तहसीलदार कर जाबे जी, ओला कबे मोला आय प्रमाण पत्र बनवाना हे कहिके, ओ बना के दिही, तेला धर के लाबे जी, अउ मोला देबे। फिर वही बात। का वही बात बे? पहिली मैं 10 रुपया के फारम लूहूं, तहन ओला पटवारी कर दस्तखत कराहूं, तहन ओला सरपंच कर दस्तखत कराहूं, तहन ओला तहसीलदार कर दस्तखत कराहूं, अउ जाके उहाँ पर्चा देखाहूं, तब ओह लिखही कि तुंहर अतका सालाना इनकम हे कहिके। त भाई उही ला मैं डायरेक्ट बतात हों ना, ते लिख ना भाई। अरे यार, एला कइसे समझाओं कथों मैं ह? देख बेटा गोबरधन, अपन अपन पद के महत्व रथे रे, ओ बना के दिही तेला सही मानथे सरकार हा, तेकरे सेतिन बेटा ओकरे कर बनवाय लागही तोला। मतलब ओकरेच कर बनाय लागही? हाव। जरूरीच हे ओकरे कर बनवाना? हाव। त बनवाएच ला पड़ही? अबे तोर अइसी के तइसी, हाव कहात हों ना। हाँ, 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 ठीक हे ना, ठीक हे सर, समझ गेंव, समझ गेंव, मैं बनवाहूँ भाई, ते टेंशन मत ले ना। हाव ठीक हे, पहिली बनवा के ला तब होही तोर एडमिशन। अउ का का बनवाना हे सर, सब ला इकट्ठा बता दे ना, सब ला एके घाव बनवा के लाहूँ। ओ जाति समाज का का कथे का? जाति समाज नी कहे बे, जाति अउ मूल निवास कथे। हाँ, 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 उसनेच, उसने कहात रहेंव महूँ। हाँ जा, सब ला बनवा के लाबे तब होही तोर एडमिशन। हाँ ले ठीक हे सर, ठीक हे, मैं बनवा के लात हों। हाय, ए टूरा ह ना हरामखोर हा, आज एकर अइसी के तइसी, पूरा मोर दिमाग खराब कर दिस भाई। सर। हाँ। सर, बनवाना जरूरीच हे सर? अबे तोर अइसी के तइसी हरामखोर। जाबे धुन नी जास रे ते बनवाए बर? सर, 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 जाहूँ सर, जाहूँ सर, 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 पटकबे मत सर, जाहूँ सर, सर, उतार ना सर, उतार ना सर।